ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು ವಾಹ पूजायामि ओम महादेवी प्रचोदयाते आचार्य कन्याकुमारी दुर्गा प्रचोदयाते महादेवी प्रचोदयाते प्रसन्नात्मयामि प्रार्थना करिष्ये गुरुभ्यो नमः ओम श्रीमण्डलवचता पूर्णपदमदानवाः तत्कारणो ज्ञानादं कर्ममांगल्या जुगभलोलुविदा वंदना सर्वपाठ्या पुरस्मरणोते कर्णदेवाभ्यो नमः प्रार्थनामर्पयामि कामले पुरुषाभिलापनाकुहि एतनं पुराणतो तदेले ಕರ್ಮದಲ್ಲಿ ಆವಾಹನ ಮಾಡಿ ಮಾಡಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಭಗವಂತನಿಗೆ ಭಗವಂತನಿಗೆ ಹಿರಿಗೆಯು ಭಗವಂತರಾಗಿ ಮಾತನಾಡಲು ಆ ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಪುರಾಣದ ಸಪ್ತಶತಿ 700 ಶ್ಲೋಕಗಳಿಂದ ಪರಮಾನಂದ
Right.